बड़का समाचार के बाद अब बेरा हो गए हे खबर 36 के। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोकसभा के तीसर चरण म बिलाईगढ़ विधानसभा के ग्राम टुंडरा पहुंचिस, जिहां जांजगीर लोकसभा के कांग्रेस प्रत्याशी रवि भारद्वाज के समर्थन म वोट डाले बर अपील करिस। संगे संग मुख्यमंत्री के संग म पीएल पुनिया छत्तीसगढ़ प्रभारी घलो पहुंचिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जांजगीर चांपा लोकसभा के कांग्रेस प्रत्याशी रवि भारद्वाज के पक्ष म वोट डारे बर अउ जिताई बर बिलाईगढ़ विधानसभा के ग्राम टुंडरा चुनावी सभा ल संबोधित करे पहुंचिस। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ल देखे अउ सुने बर ग्रामीण मन भारी संख्या म टुंडरा पहुंचिस। लोगन मन के भीड़ देख के मुख्यमंत्री हर कहिस कि अतका गर्मी अउ अटक धूप म आप सब ल देख के मैं कहि सकत हौं कि जांजगीर चांपा प्रत्याशी रवि भारद्वाज के जीत सुनिश्चित हे। अउ कहिस कि प्रदेश के पूरा 11 सीट म कांग्रेस के जीत रही। प्रधानमंत्री के पद पे बैठे हुए व्यक्ति यदि कहीं आके किसी जगह जातिवाद की बात करे, कहीं वर्गवाद की बात करे, अभी वो महाराष्ट्र में गया तो पिछड़े वर्ग हूँ बोला, यहाँ आया तो साहू बन गए, फिर कभी चाय वाला बन जाते हैं, कभी चौकीदार बन जाते हैं, कभी माँ गंगा के बेटा बन जाते हैं। तो असली चेहरा क्या है, इसे मैं आईना भेजा था हूँ। क्या आपका असली रूप क्या है, ये तो देखें, बताएं। आप वोट पाने के लिए किस स्तर पे गिरेंगे? और यदि कोई व्यक्ति कोई अपराधी है, यदि प्रज्ञा ठाकुर ने चाकू मारा और अपराध में बंद है, क्या सभी ठाकुरों को बोल दे? क्या सभी ठाकुर अपराधी हो गए? यदि उन्होंने देश के साथ गड़बड़ी की है, नरेंद्र मोदी जी ने चोरों को भगवाने में मदद की है, लुटवाने में मदद की है, तो फिर उसके लिए वो दोषी है, पूरा समाज उसका दोषी नहीं हो सकता। वैसे रमन सिंह कहते हैं कि बेटा यदि अपराध करे तो बाप को सजा देना चाहिए। 5 साल पहले ये बोले थे। तो ये उसी प्रकार के प्रवृत्ति के लोग हैं। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सभा ल संबोधित करत कांग्रेस पार्टी के द्वारा किए गए वादा ल पूरा करे के बात कहिस। छत्तीसगढ़ म कांग्रेस सरकार बनात ही अपन सबो वादा ल पूरा करिस, चाहे वो 2500 रुपया म धान खरीदी के हो या फिर कर्ज माफी के, ओहा अपन एक-एक वादा ल पूरा करिन। अउ जे वादा पूरा नइ हो पाए हे, ओ भी जल्द पूरा होए के वादा करिस। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट।